चीनी टेक्नोलॉजी कंपनी लेनोवो हिकु अहिड़ो लैपटॉप तयारु कयो आहे जेको आसानीअ सां शमसी तवानाई ज़रिए चार्ज थी सघे थो। हीउ नओं योगा सोलर पी लैपटॉप जेको बार्सिलोना में थींदड़ मोबाइल वर्ल्ड कांग्रेस दौरान पेश कयो पियो वञे, पंहिंजे ख़ासियतुनि सबबि ध्यानु छिकाए रहियो आहे। इन जी केसिंग में सोलर पैनल्स लॻाया विया आहिनि जेके कुदरती रोशनीअ मां बिजली ठाहिण जी सलाहियत रखनि था। कंपनीअ जो चवणु आहे त रुॻो 20 मिंट जी शमसी चार्जिंग सां लैपटॉप ते 1 कलाक ताईं वीडियो हलाए सघिजे थी, जेको हिकु नओं संगी मील आहे। लेनोवो मूजिबि हीउ लैपटॉप फ़िलहाल रुॻो हिकु तसवुरु आहे, पर जल्द ई मार्केट में पेश कयो वेंदो। इन जी थोल सिर्फ़ 15 मिलीमीटर आहे ऐं वज़न 1.22 किलोग्राम, जेको इन खे तमामु हल्को ऐं पोर्टेबल बणाए थो। लैपटॉप जे मथे हिसे में लॻायल सोलर सेल्स रोशनीअ खे बिजलीअ में तब्दील करण जे 24% सलाहियत रखनि था, जेको शमसी तवानाईअ मां फ़ाइदो वठण लाइ हिकु शानदार अघ भराई आहे। कंपनीअ जो मक़सदु वाहिपेदारनि खे हर हंधि घर अंदरि तोड़े ॿाहिरि हिकु तख़लीक़ी कमु करण वारो माहौल फ़राहम करणु आहे।